वीडियो जौन रउआ देखतनी इ वीडियो घरे में से बनावल बा। आ कैसे घी तैयार होला उहे वीडियो बनैले बानी। देखी कितना बढ़िया से रउआ देखनी। पहले घी दूध देखनी, यहाँ दूध में जौन छाली बन जाला, छाली के एक जगह बटोरा गइल बा, फ्रिज में रख के बटोरा गइल। देखिए एकरा के फिर मिक्सी में डाल देवल गइल, उहे छाली ढक्कन एकरा लगा देनी। ढक्कन लगैला के बाद और मिक्सी चला देनी। चलैला के बाद जौन देखिए अब तैयार हो गई, करीब करीब ही मक्खन तैयार हो गई। देखिए ये मक्खन निकलल ओमे से। मक्खन तैयार भइला के बाद एकरा के फिर ओकरा उठाई या धीरे से जौन मखानवा सटल बनू में से, तो मखानवा लेके निकलला पर उहो मखानवा निकल जाला। अब गैस पर रख दी, अब गरम करी एकरा के। जब खौले लगी तब एकरा के और देखाओ तनी वीडियो। अब देखे के लाइन कट गई जन्नी गैस। चलिए अब देखिए अब ये है, हम थोड़ा सा एकरा के इंडक्शन पर रख देनी। अब देखिए तैयार हो गई, मक्खन जल गई। मक्खन जलला के बाद घी तैयार हो गई। कहते एकदम शुद्ध देसी। अगर चाय छन्नी में छान ली, मैंने कि ये घी अब बाजार में रउरा अगर खरीदतनी तो 1000 रुपये किलो रुआ मिल जाए तो बहुत भाग्य बा। हाँ बहुत भाग्य बा। देखी वीडियो देखिए खखोरी हो। अरे तो इतना बढ़िया लगे, चीनी डाल दी चाहे गुड़, इतना बढ़िया रोटी जो लागेला न। ओहो देखिए घी भिरिए बा। देखिए घी तैयार। अब पूरा वीडियो में यह देखावे कि है बाकी रुआ घर में भी चाहे तो, हाँ घर में भी चाहब तो रुआ घी तैयार, कोनो मिलावटी नहीं। रुआ सामने वीडियो बनल है। अब खाई।